तेरी आँख कोन्या दुखी म्हारी बहू कान्ही लखंती आणा, हैं? के सोचा था, बकस देंगे? सरपंच सूं इस गाम की, छोड़ूं कोन्या। माँ, तू एक बार मौका दे ना, इन्हें सुलझावां इब उरे। अरे सुलझा दे। अरे ले, अरे पाड़ इसके। बाबू। कदे आगे किसे का देखा ही नहीं हो। डंडे मारेंगे छोटे आदमी, अभी डंडे कोनी मारां, अभी हाथ ए काफी अपनी खातर। ये माँ। और यो दूसरी बार गलती ना करेगा यो। फिर करेगा ऐसी हरकतें। फिर करेगा। ना करेगा। अरे टांग तोड़ो इसकी, टांग। बोलना नहीं बे। के बात? ये क्यों बोला दादा? निकल गया कड़ी। निकल गई। और दो चार और हो ना, तो बता दिए मन्ने, सारां ने सीधे करूंगी। माँ। एक एक ने तोड़ूंगी बांध बांध के ने। उन्हें इस चीज का बेरा कोनी था के कि मेरी माँ सरपंच है और कुछ भी कर सके है वा, ठीक है? हटिए रहने उन्हें। माँ, दिए रहे। जान तै मार। हटे। दोनों बता नहीं पर। अरे माँ, अरे माँ। राम, के सोची थी तन्ने? के सोची थी तन्ने? काट दूंगी मेरे ससुरे ने। बस माँ, मर जाएगा, रहने दे, छोड़ दे इसने। आप देख ले तो, रहने दे। लुगाइयां पै हाथ गेरेगा यो। किम्मे कोनी गेरै हो, रहने दे तू। आप देख ले इसने। तेरी माँ ने दूध प्या रख्या हो ना, तब मर्द माणसां गेला लड़्या कर। आगे याद राखिए, गाम की सरपंच कौन सै, या बात दिमाग में घेर ले। अरे एक काम करो, एक काम और करे, या तेरी जिम्मेवारी है, पूरे गाम में हांड जा, और जै इसी इसी नस्ल और हो ना, उनका भी यो हाल करे, क्योंकि इस गाम की बाण बेटी म्हारी इज्जत सै। गाम में हांडने की जरूरत कोनी माँ, गाम ने अपना बेरा पट जाएगा, इसका के सलूक मिला इसने। माँ, तै कहंदी हो, गधा लेके आवां, चप्पलां की घालां इसके माला, फिर बन जाएगी बात है, पूरा गाम ने सबक भी मिल जाएगा, तम तो इसने भी बेरा पट जाएगा। तम तोड़े इस ढाल द्यो इसने, अक यो गधे पे बैठण जोगा ए ना रहवै। मार, मार इसके, जी तै मार इसने। सरपंच सूं मैं, मेरा जी करेगा ना। देख लिए होगे सपने, ओ ले खड़ी महाराणी, टुक्यां का टेम हो रहा है, देखिए कोड सूरज चढ़ रहा सै। ले ब्रह्मा। ल्या, और रखी है के? आज है ना, नहीं ठावै है ना। हाँ। तो माँ की सूं, सरपंच बण ली थी। अच्छा, बण ली सरपंच? सरपंच सरपंच नहीं माँ, आज तक गंडा बांध दिया था बस। तू थोड़ी हाण नहीं ठावै है ना, तो माणस मरया ही पावै है। ओ गैंगस्टर, रहण दे स्मगलर बणन नै अर सरपंच बणन नै। तू न्यू कर, रोटी घाल ले। वो छोरा खेत में जा रहा सै, बाट देखे टुक्कां की। वा एक बहू सै, वा ड्यूटी पे जागी, दो सै वा पाणी नै जा रही है। तू अपणे सपने लेवै, सरपंचणी बणेगी, टूक ताईं घले कोनी। काम कर ले खड़ी होके। हाँ, तो करूँ हूँ। ना, काम क्यां ना करे? सरपंच आली पगड़ी बांध ले, बंदूक और ल्या द्यां एक। ना, ये रोटी पो के ले जाऊँ मैं खेत में। हाँ, तू ए तो जागी, और कौन जागा? छोर्यां का भरोसे क्यां ना पलोथणी भेजे तू? ले, आणी ना जाणी, चालो भिवानी। घरां कोनी चण्यां का चून, बल्या रांड दो कणक की ए पो ले। खेत में काम तो बणे कोनी, सरपंचणी बणेगी। आ जाओ, थोड़े थोड़े लेट हो रहे हैं। चल पड़ी बेटी? हाँ माँ, चाल पड़े, बस 5 एक मिनट। हाँ माँ। भाई, आराम तै जाइयो, और इस बहू नै है ना, सांझ नै अपनी गैल ले आया कर। ए माँ, मेरी छुट्टी लेट हो है, इसकी तावली हो है, तो कुकर आवै? अरे 10 मिनट का हेर फेर है, घणा कोन्या। या बेचारी ऑटो में पड़ के आवै, गर्मी का टेम, ना गर्मी सेज जाएगी। हाँ माँ, फेर तो 10 ही मिनट का है, पर 10 मिनट में या घरां पूछ ले है, ना बेरा हो तो। कोनी माँ, मैं आ जाऊंगी, क्यां तै कहवो, और फिर रास्ता में जे किमे और काम लिकड़ आवै तो मैं तो खड़ी बाटे देखे जाऊंगी। अरे गाम के टेम्पू घणे ही आवैं सैं, इसकी कंपनी आगे तै ठेठ बैठावैं हैं, ठेठ छोड़ैं हैं। तम इतनी टेंशन ना लो, ठीक सै, मैं आ जाऊंगी अपणा। देख, इतना ही तेल तो तू बैठ के आओगा जब लागेगा, और इतना ही तेल जब लागेगा जब या पाछै बैठ लेगी। ए माँ, 10 मिनट तो या कंपनी आगे खड़ी रहेगी, कोई ना कोई देखेगा, हो जाएगा, या उरे क्यों खड़ी है, के सांग सै। बेरा है। तो टेम्पू में बैठ के टकनी आ जाए। बात ऊपर ना आण दे। ए माँ, और बड़ी बात इब जे माँ बात ऊपर आ गई ना, तो ऊं लेट हो जावांगे। हाँ, जाओ। चल, ध्यान रखियो घर का। हाँ। आराम तै जाया करो रे। हाँ, ठीक सै। अरे, सहज चलाया कर रे। बालक भी मानते कोन्या कहीं। चल, लेट हो गई, हाँ, घणी। आज तो हाँ, जल्दी सी बाइक स्टार्ट कर लो। ठीक सै। बेटी। हाँ दादी। ड्यूटी पे जा है ना? हाँ, ड्यूटी पे जाऊँ हूँ। मैं न्यू कहूँ सूं, दुनिया में एक तू ए बहू कोनी नौकरी लाग री, तेरे हाण की बहुत नौकरी लाग री सै, और सब ड्यूटी पे जा हैं, सब रुपये कमावे हैं। यो सिर पर लत्ता जे कर लेगी, तो इसकी के तनख्वाह कटे है? कर लिया दादी, कोई बात कोनी, चाल आजा। ओ, पल्ला तो करके जाऊं दादी, वो भीतर तै आई ना एकदम, तो हवा में उड़ गया, ध्यान कोनी गया ना, इब घूंघटे करके जाती मैं बाइक पे नू तो ठेठ ताई। ये तो घर आले की भी इज्जत कर लिया कर थोड़ी बहुत। इस घर में भी छोटे बड़े रहवे हैं। अक तू है बड्डी मंतणी सै। दादी, गेली नहीं पड़या करे, ये जाण तो लाग रहा है। कोई बात कोनी, कोई बात कोनी दादी, मैं घूंघट काढ के चली जाया करूँ। गेले ना पड़ी, मैं आगे खड़ी सूं, मैं न्यूए देखूं सूं के क्यूकर लिकड़े है घर तै या। आगे खड़े होना भी गेली पड़ना होया करे। और दादी, रोज जाण का काम है ना, भी ध्यान रहा आदमी का। हम तो जमा ए बावले हो रहे हो। हे तो लत्ता तार के चली जा भाई, जा दिखान देखूं। इसी कोई बात, तुम क्यों बोलण लाग रहे हो? आगे मैं करण लाग रही हूँ ना घूंघट। तेरा दफ्तर बतेरा बड़ा सै, ओड़े घूंघट उघाड़ दिया कर, सारी ढाल के माणस आवैं, मन्ने बेरा सै, पर गाम गली का काम सै, लोग न्यू कहेंगे चंद्रपाल के छोरे की बहू सिर उघाड़े जाती। ठीक सै दादी, घूंघट काढ के चल जाया करूँ। जा। हाँ, ठीक सै। हाँ। ना, यो तो तेरा याद कोन था। हाँ, काढ लो ना बाइक। अफसरशाही तो जै सै ना, अफसरी के झोंक में बड्डा छोटा का मान सम्मान करना तो भूले जाए। बेरा कोनी किसा जमाना आ गया। मैं न्यू कहूँ, थोड़े दिन में यो पाछू आला सिस्टम है ना, यो भी बंद हो जाएगा। अरे, ये पाइपां का भी है ना। सुणे के? हाँ। हाँ। आजा, रोटी ले आई, खा ले। लिया। ये दब दे ना पाइपां ने। हाँ, दाब दे, मशीन ल्याणी पड़े, नू दबे है के? अच्छा। हाँ। यो काम भी मशीन, कित बैठेगा? उरा बैठ जा, छाया में। आड़ै आ जा, आड़ै, आड़ै छाया में। हाँ। बेरा सै कितनी वार हो रही सै, के टेम हो रहा सै, लेके आई सै रोटी पे। के करे थी इतनी देर? बूझ मतना, आज तो बात इसी हो रही है। अर इसी के बात होगी, किमे बताओ भी की? बैठ जा ना, बैठ के बूझ ले। अच्छा, बैठ के बता दे, आजा। ले तरवाऊं के? हाँ, तरवाण ना, मैं गोबर की ले रही हूँ। तू नू बता, तने नू सोच कोनी, मैं सवेरा आया था कुडाणी खेत में 6 बजे, अक भूख लाग रही होगी, इसने रोटी पानी पहुंचाई दूं। भूख तो लाग रही होगी तने, पर आज है ना, मन्ने कसूता एंडी सपना आ रहा था। बूझे, अक किसा आया? अरे किसा सपना आया यार, वो भी दिन में? आज तो मैं है ना सरपंचनी बन के और रंगण लाग रही थी, पेडे का बांध के एक ने। हे भगवान, तने हद कर दी लुगाई। सरपंचनी तो तू रोज बने सै, अर वो भी सपने में। आज फर्क इतना था, किसी ने पेड़ के बांध के मार दी होगी, कदे गाड़ियां में चाल सै, कदे मीटिंगां में जा सै। मैं नू कहूं सूं, यो भूत कद उतरेगा तेरा सरपंची आला? तू कदे मेरी गेल्या चाल्या है, हैं? कदे मेरी बात मानी है? कदे मेरी साइड ली है? अरे जब मेरा जी करे है सरपंचनी बनन का, तो एक बार ठा क्यों ना देता? रे बावली, ये बालकां के खेल ना सै, अक सरपंच उठ लिया अर बन गया। अपना घर संभाल ले, बालकां ने पाल ले, तने बेरा सै कितना तक खर्चा लागे सै अर के के उथल धड़े करने पड़े सै। अर सपने स्याणी वे देखने चाहिए जो सच्चे हो जांदे हो, बिना काम के सपने ना देख्या करे। जितने मन्ने सपने देखे ना, मेरे सारे पूरे हुए। बस एक सपना यो और है, अक मैं एक बार सरपंचनी बन के हर गांव पर राज कर दूं बस, फिर चाहे परमात्मा मन्ने ठाए ले। हद होगी लुगाई। तू एक काम करे, अपना घर ना है ना, दो दिन काले चश्मे लगा के ना, अर नू सारा घर आल्या नू कही जा, "मैं सरपंच हूँ, मैं सरपंच हूँ।" अरे या खेलनी मेलनी माता ना सै, हाड फोड़ खसरा सै, तन्ने कोनी बेरा, वो ढीला उठ्या था ना सरपंच, चार तो किल्ले डिग लिए, तीन वो उठ लिया, तीनों बाहर लिया। इब का तो जमानत जब्त होगी, अर इब नौकरी करदा हांडे सै। क्यों घर ने खोण लाग रही सै? भगवान ने अपना सब किम दे राख्या सै। अरे बेटे, बहू, जमीन, सारी चीजां ही मौज सै। बेरा के है स्याणा, बण तो मैं इब तै पहले जांती, पर इस घर में दो जणे इसे हैं जो मेरी टांग खींचण पै लाग रहे हैं। एक तो तू अर एक तेरी माँ। बाळक तो खैर कोन्या बोलते, अर बाळकां नै तो मैं संभाल भी लूंगी। ये दो जणे जब मेरी काबू में हो जां ना, तो न्यू सोच ले, गाम पर राज करगी हेमलता। अरे मेरी माँ अर मैं समझदार सां, अर वो बाळक सैं, उन्नै बेरा कोनी अर ना तन्नै बेरा। देख, सपने में सरपंच बणी नै, अब ठा के तासळा रोटी लेके आगी, इन्नै के मुंह पाड़ै सै, साइड दे रोटी घाल दे, फेर ये पाइप गिरवा दे, एकला दुखी होण लाग रह्या। बणैगी या सरपंच, बेरा कोनी कै कै घड़े का। आज तो मन्नै इस नलका का के हो गया, ये तो कितनी करड़ा चलण लाग रहा, देखिए। आज में के हो गया इसका, देखिए। किमे ना हो रहा, रुक जा, भर गया। यो भी धो दे थोड़ा सा। एक बात तो है, ये पाणी का बहाना मैं है ना, बाहर तो आ जावां हां, नहीं तो माँ घर तै बाहर कोनी लिकड़न देती ना। पाणी लेगी, चार दीवारी भीतर जाके बैठ जाऊँ। खा लेगी? चल। और ये दोपहर। मैडम, घणा RO लगवा दूं। अरे दिमाग चाल गया के? दिमाग ना चाल्या, थारे फायदा की बात बताऊं हूँ, थारा RO लगवा दूंगा। एक काम करे, यो बंटो हम तार द्यां हां। हाँ, तार दो ना तो। अर इसने है ना, मेरे गेल्या चालो है। म्हारे घरे धरिए। ठीक सै। बेहुदा। बेशरम, भाग, भाग, भाग पीछे। फिर छेड़ेगा, फिर छेड़ेगा। हैं? माँ बहन कोन्या के? इब ना दे रहा जवाब, बोल ले ना। मैं तो RO की कहूँ था। फिर बोलेगा। क्यां तै पकड़ा था फिर? लिपटण नै क्यां तै, भाग, भाग, भाग के, कित का? या तू आज के बाद में बोल के देखिए, यही ना तोड़ दिया तो। आज भी गलत तो छोड़ दिया, इसका सिर सर फोड़ देते ना, तो ये दोबारा हिम्मत ना करे रे। कौन था यो? मन्नै के बेरा। बार देखा यो रिंगटा। मेरे माँ बाप ये सिखावे कि बहुआं नै छेड़ियो, भाण बेटियां नै छेड़ियो। आज तो गलत पंगा ले लिया इन तो। फिर आवे है गैल गैल। जो बंटा है मार इसके सर में। ए। चप्पल तो दे दो मेरी। हाँ, ले ले, आजा। ए, चप्पल दे दो एक मेरी। आजा, आजा, घर नै मिलेगी चप्पल। अरे, एक तो दे दो। हाँ, तो आजा। चले आजा। गलत पंगा ले लिया इनते। कितनी हाण होगी भरण, इतनी हाण लगाया करे, एक एक मटकली पाणी की ल्याई। तो माँ, रास्ता में एक छेड़छाड़ होगी, उन्हें सुलझाण लाग गए। एक छोरा था, खामखा एंड बैंड बोलण लाग रहा था, हमने देही बधा दी उसकी। अच्छा कुट्टा, वो तो और दोबारा के बोल जाएगा। आइंदा ना बोले वो किसे नै भी। बोलण जोगी तो तम ना रहोगी, जै किसे नै न्यू बेरा पट गया ना, अक तम ये कर्म कांड करके आई हो, तो किस किस के मुंह बंद करोगी? कर्म कांड के हों थे माँ? अच्छा भला तो उसकी देही बधा दी, आइंदा ना बोलेगा वो, सोच समझ के बोलेगा, किसे भाण बेटी नै छेड़ेगा, के न्यू चुपचाप सुण के आ जावांगे उसकी। हम ना सुणां माँ किसे की भी, हम तो न्यूए देही बधा के आवांगे, जे कोई फालतू बोलेगा तो। मेरी बात सुण, छोरे का कसूर कोनी दिख्या करे, लुगाइयां का कसूर दिख्या करे। धर ले वो मटकियां नै। तो माँ, म्हारी गलती थोड़ी ना है, अगला ही बोला था। और बेरा है। हमने देख देख के गाने और गावा था। गाम में जै इस बात का बेरा पट गया ना, अक फलाणी बहुआं नै फलाणे का छोरा छेत्या, तो न्यू कह देंगे, वे गैर चालती होंगी अर किसे कै थ्यागी होंगी। हाँ, न्यू किसे की हिम्मत कोन्या माँ, कोई किमे कह देगा बिना गलती के, ना सुणां हम तो। और तन्ने तो गर्व होना चाहिए कि मेरी बहू देख छिड़ के ना आई। बालक सै तू। डरे है दादी तै, के कह देगी? मैं क्यां तै डरूं थी? और जद्दे कह दे हमने। डर इस बात का लागे है बेटी, बात का बतंगड़ बन जाएगा। और मैं तन्ने कहूँ, अपना राह जावे, राह आवे, हैं? और क्यों किसे कै उलझे? ए तो माँ, हम के किसी ने छेड़ते चालां हां, इब कोई आके गलां में घलेगा तो माँ का कहना बेरा के है, माँ का कहना या है कि या बात दादी ने मत बताइयो, है ना? दादी ने भी ना बताइयो, और घर के किसे भी आदमी ने बेरा नहीं पटना चाहिए, ना तो ना राड़ की बाड़ बध जाएगी। माँ, ये छोटी छोटी बात नहीं लुकोया करे। माँ, हम ना बतावांगे तो कोई और बतावेगा, ये बात के छुप्या करें? जिस बात तै मन्ने डर लागे था ना, तमने वाए कर दी। और आज पाछा है ना, पानी लेण जाओ, जब मैं चाल्या करूंगी गेल्या, समझ गई? हाँ, कोई बाहर का आदमी किमे बोलेगा, हम चुपचाप सुन के आ जावांगा। या राजी रहोगी माँ तू? ए, पड़न दे ना, इब छोड़ दे ना। ठीक सै माँ, तू चाल पड़्या कर। तो इब बताइयो तो ना, अपने मुंह तै तो ना। बतावां। कोना बतावां। ठीक सै। कड़ जा है। ए, बाड़ा करण जा के आऊं। तावले आ जाइए तू। डर तो सारा लागे है, माँ माँ किसने? के बात हो गई? इस गांव में ने आड़े पर ठा के चालण दे, कोन चालण दे तम? हैं? थारा घर तै बाहर पाणी कढ़ रहा। पाणी लेण गए। अरे म्हारा मुंह माथा फूक दियो रे, अर पाणी ल्या दियो। तो बात तो सुण ल्यो, बोलण लाग रहे हैं। के बात सुण ले, चुप हो जा तू तो। अरे भाभी, के बात है? भाई कोनी तो इसका मतलब के बात है? हैं? नू हांडे घर तै बाहर। अरे हम बैठे आए बे। अरे तो काम खातर गए थे, समझ क्यों ना रहे? अरे यो काम हम भी करते हैं रे। तो फिर ले आया करो, रोज का काम होवे पाणी ले। कही तमने मरती, कहोगे कदे, पर नहीं, बाहर जाएंगे तो के खाण खातर है। मेरी बात सुणो, वा टंकी दिखे है, सारी भरनी है, जाओ इब। मैं अपने आप भर दूंगा, तम आड़े पड़े रहो बस, नाक कटवा के छोड़ो, कित जा है? बेबे। दली तो बात सुण दी तो पूरी, इतनी मरोड़ है इसमें। स्याणी तू मान जा, मान जा। रोंती गई है वा, के सोचेगी, खामेखा सुणा दी उसते। अच्छा, वा रोंती दिखगी तने? अरे पाछा म्हारा सारा कुणबा रोगा, वो कोन दिखदा? इसे लखण करण ना रे तमे। इसा उसा किमे ना करया है, खामेखा सिर पर चढ़न की जरूरत ना है। अरे कसर के रह रही है करण में? गाम के बीच में तम छोरां छेड़ण ना रे, के रह जाएगा और? तेरा जी काट दूंगा मैं। बस यो ए करिए, और किमे तेरे बस का भी ना सै। कूलर भी है ना, बेरा कोनी इसकी मोटर के के हो गया, के ना। बाबू। अरे। कूलर तो और ले आवांगे, यो खराब हो लिया। पर एक बात बताऊं थमने। सरपंची के इलेक्शन आ गए, ना बेरा हो तो एक काम कर द्यां, अर लेडीज सीट सै, तेली बोड़िया के फार्म भरवा द्यां। भाई, बावली बात नहीं करया करे हैं, सरपंची का काम अपना कोनी, आप इसा जमींदार आदमी, अर फिर लुगाई घर में सरपंच बना देंगे ना, तो माणसां की के रहेगी? अर तेरी माँ का सरपंच का भूत पहले ही कोनी उतर रहा। हाँ, तू बहुआं ने और सरपंच बना दे, अरे रासा कर दे जी ने। बाबू, फायदा ऐसा है। एक बात बताऊं, फेर बन गई तो ठीक सै, ना तो यो माँ का भूत सै ना, यो उतर जाएगा। ना तो माँ उठ सकदी, अर ना दादी उठ सकदी, दोनों पढ़ी लिखी सै कोन्या। दो बहू सै घर में, दोनों पढ़ी लिखी सै, के भरोसा बन जा, अर ना भी बने तो इनका भूत निकल जाएगा। भाई, मेरे तो या बात जचे कोनी। बाबू। फिर तू कह सै ना। मेरे तो जच री सै, सीधी ही बात सै। यो काम बन जा ना, तो मौजे हो जा। अर गाम में इतनी पढ़ी लिखी बहू भी नहीं सै, मैं बता दी तने। अरे बात तो तेरी ठीक सै, फिर लफड़े कितने सै, बेरा सै। अरे माणस हो तो किते भ्याणी जाणा पड़ेगा, किते ब्लॉक में जाणा पड़ेगा, किते तहसील में जाणा पड़ेगा। ये बहू कड़ै हांडेगी भाई, शर्म कोनी आओगी? बाबू, किते कोनी हांडणा। मैं रे यार, एक दी बन गई तो मैं संभाल लूंगा सरपंची। वा घर ना साइन मार देगी, आगा काम मेरा है, फिर थम रहे पंचायती, हम संभाल ली सौदा ने। अरे सरपंची तो संभाल तो ल्यां, तू संभाल ले, मैं संभाल ले, कोई बात कोनी। फिर तेरी दादी सै घर की सरपंच, वा जितना नहीं कहेगी ना, इतना आप ही डाक कोनी ठा सकते। यही तो बात कर रहा हूँ, हम एक बार बात करो दादी से, बात बन जा तो गद्दा नहीं काम बन जा सारा है अपना। भाई हाँ करेगी तो फार्म फुर्म भर दिए, अर मेरा जचा कोनी अक माँ हाँ करेगी, वा तो भिड़ दिए नाटेगी। तम पूछ तो ल्यो, थारा मुंह तो पहला क्यों नाटो थम बाबू? जाओ, यो काम कर ल्यो पहला। बूझ ल्यो, मन्ने और धमकावेगी, तम तो हो जाओगे परे, मेरा जीना रासा कर दोगे। मैं इतने कागज तैयार कर ली सूं, बिजली का बिल मांग्या सै, और आधार कार्ड, पैन कार्ड, ये सारे सौदे मांग राखे सै। भाई, के के सौदा कड़ै कड़ै है, तो सारा सौदा इकट्ठा करके धर लियो जगह। और हाँ, भर दी जब तो नहीं भरवाऊंगा फार्म। ठीक सै भाई, मैं मनाऊंगा, दिखा मान जाएगी तो मैं करूँगा जाके बात। कर लियो बात। तू तेरे लो कागज कार्रवाई कर ले इतना। इतना ये कूलर बदलवा लिया हूँ, नया कूलर ले आवांगे। अरे नया के मोटर माटर कर लेगी। आगे सरपंच आओगे, सरपंच कौन आओगा? सरपंच तो आप ही बन जावांगे। आगे आदमी आओगे पंचायत करवाने खातर, भाई पंचायत करिए हमारी। हे भगवान, देख फैशन, झुल्ला और घाल लिया है, चार मुड्ढे और घाल दे। कोई बाहर का बड्डा स्याणा आ जा, मेरे धोरै बैठ जा, बतला ले। यो टांग दिया। अरे। हाय माँ, किस ते बतलाण लाग रही सै एकली एकली? यो तेरा पालना का ले, इस गल्ला बतलाऊं। अरे बालक बुलक झूल ले यो, माँ झूलण का सै। एक बार आराम कर ले नू, गेल न कर टेक के ने। इसे पे आराम हो सै। अरे तो और के करेंगे, आजकल तने बेरा है माँ, नए नए फैशन आ रहे हैं, बालक मानना है तो कोनी। या ये बात मैं कहूँ सूं, अक यो फैशन सै, अच्छी बात कोनी या। माँ, अच्छी बात तो कोनी, फिर आजकल नुए चाल सै। इसने छोड़ तू, नू बता रोटी पानी खा ली कि नहीं? रोटी मने कौन देणी है, इबे तो डांट मार के खाऊं हूँ। अरे डांट तो मारे सै, फिर भी टेम पे दे देना, नू बैठी रहे और बतावा है तो कोनी। कदे मखा माँ ने बूझ लियूं, कदे भूख लाग रही हो। अच्छा, अच्छा। हाँ। किमे जरूरत सै के क्यां की? हे माँ, तेरा आशीर्वाद की जरूरत सै और क्यां की जरूरत कोनी हमने तो, बस तेरा सिर पे हाथ रही जाओ। मन्ने लागे किमे घणी बड्डी जरूरत सै, किमे मीठा मीठा बोले। ना, है माँ, कड़वा कद बोल लिया मैं? हैं, तन्ने तो बेरा ही सै। बोल के देख, डोगा सै मेरे हाथ में। अरे बेरा सै वो तो, फिर मैं तो न्यू कहूँ था माँ, आजकल सै ना जमाना रहा सै बदल, पहलड़ी बात कोनी रह रही। अपने इब सरपंची के इलेक्शन आ रहे सैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो और लुगाई की सीट आ रही सै। फेर दुनिया भरे इसे फार्म चौधर के, आपां नै के मतलब सै? हाँ, माँ, बढ़िया बात सै, अपने कोई सी बोड़िया है ना, बन जा सरपंच, तो कितना बढ़िया रहे गाम में, कोई सरपंच का घर, सरपंच का। क्यों, और गाम में बहू मर गई? अपणे बहू सै। अरे तो माँ, के गलत बात थोड़ी सै, अच्छी बात सै सरपंची तो। अरे अच्छी के बात सै इसमें चंद्रपाल, तेरी जमा ए शर्म उतर गई। मैं भी न्यू करूँ किमे न किमे दाल में काला सै, मन्ने के बेरा अक आड़ै रोल सै। अरे रोल कोनी माँ, एक बात बता, अपना सरपंच बन जाएंगे, ये गांव में ना सड़क बनवा देंगे, नाली बनवा देंगे, किते डिग्गी बनवा देंगे, कितने भलाई का काम कराएंगे गांव में। खेत में कोठड़ा क्यों नहीं घाल रही कोई? वा छान घाल राखी, बादल मींह आ जा तो बड़ जा उसके मांय। गली पक्की करवा दे, सड़क बनवा दे, जीटी रोड बनवा देते तो सीएम के भर दे फार्म फेर। अरे तू एक बात बता माँ, कोई गलत बात तो हो तो बता तू, अब गलत काम कर दे वहाँ तो। मन्ने कोनी अच्छी लागे, और मेरा का जिक्रा ना करे सरपंची का अर मैम्बरी का, मन्ने देख राख्या किसा फजीता काम होए। फजीता काम तो कोनी होंदा माँ, इज्जत आला काम सै। जब तू माने तो, और फिर तेरा ही नाम होगा। न्यू कहेंगे कौन बन रहा है सरपंच गांव में, न्यू कहेंगे रोशनी के पोते की बहू। मैं आस्ते आस्ते बोलूँ ना, इसका मतलब यो कोनी कि मैं तन्ने सह दे दूंगी। डोगा दिखे मेरे हाथ में, 3 फुट का सै, मारे निकड़ में तो सपाड़ा होगा, बना दूंगी तन्ने तेरी बहू ने सरपंच भी। देख माँ। वा सपने लेवे, तू फार्म भरे सै। अरे न्यू कोनी, आजकल सै ने पढ़ा लिखा जमाना आ रहा सै, तेरला जमाना कोनी। खड़े हो। मेरा आगे आज तो कह दिया है, आज तक जिक्रा भी ना कर दिए। फार्म भरना तो बहुत दूर की बात है। बहू नौकरी लाग रही है, मेरे ऊपर को के लगाई है। थारे टूट रहे हैं, जमींदारां का काम रहा, खेती रही बतेरी, खेत कमाओ और अपना बढ़िया खाओ और बढ़िया नहाओ धोवे, सांझ ने पैर पसार के सोवे। के बेरा किस टाइम ड्यूटी पे तै आणा, किस टाइम जाणा, 70 ढाल के आदमी मिले और वा नौकरी लगा दी। और इब न्यू को तो बोला, सरपंची का फार्म भर दिया। अरे भरवाऊं के? माँ, दीपक न्यू कह था, बाबू तेरी बोड़िया सरपंच बन जाई ना, तो काम तो मैं सारा संभाल लूंगा, आण जाण का सारा देख लूंगा, बोल्या। फिर वही बात है, जब मैंने एक बार न्यू कह दी, अक कोनी जिक्रा करना, को फार्म भरना, को हमने सरपंची ते कोई मतलब कोनी, फिर जिक्रा क्यां खातर करे है? आए माँ, मान जा, तू तो स्याणी माँ। अरे वो मेरा हाथ ना लगा दिए, स्याणी मैं गंडे तबीज देऊँ, मैं मेरे घर की चौधर बतेरी सै, और ये फालतू करे ना। चल रे माँ, गरम ना हो, ठीक है, बैठ जा, गर्मी सै, मैं नींबू पानी ल्याऊँ तेरे खातर। ये तो दिया हूँ आज। ले माँ, ये रुपये धर ले, काम आवेंगे तेरे। क्यों? कित टालना है रे इनने। हाँ, तो काम में लूंगी। ये 500 रुपये तो उस सूट आली के दे के आणे हैं। फेर दिए सूट आली जाके, सूट आले तो फ्री में सीमेंगे, सरपंच के फार्म लिकड़ रहे हैं, ठुकवा देना। भरवा दे फार्म मेरा। हाँ, भरवा दे फार्म। दीपक ने करा था जिक्रा बाबू आगे, साफ ना हटिया कती, भाई तो कहवा था। के बोल्या? न्यू बोल्या, क्यों फतूर चढ़ा रखा उसके दिमाग में, लुगाई सरपंच ना बनाया करें। बोल। अच्छा रे। और तेरे अरमान, गाम पर राज करण के तेरे अरमान सै माँ, हैं? तू सरपंचनी कुहाण चाहवे, कौन कहण देगा न्यू? सही कहा है भाई, बिना बने तो नाम नाम की सरपंचनी हूँ मैं, घर घर में। सपने सपने में बस। तो कोई बात ना, फार्म तो मैं ही भरूंगी। इब तू देख तमाशा। देख लिया तमाशा, मैं तो करे कादरी में देखदा ना, तेरे बस की कोनी माँ। तू मन्ने वो कर रहा है, उकसा रहा है। उकसा कोन रहा माँ, मैं तन्ने बताऊं हूँ, और मेरी भलाई मान, तेरे तो बता दी मन्ने, फार्म निकल रहे हैं। तो तू देख ना जब, अक मैं के राणी कहण खड़ाऊंगी। खंडा लिया तन्ने तो। सुना के? आइए बाहर। ईब देख तू। के करेगी ईब? सुना के? आइयो लकड़ियों में सारे बारणे। सारी बहू, सारे छोरे। पंचायत करेगी। के हो गया माँ? तेरा बाबू कित सै? हट! ओ! के हो गया? मैं भी उरे खड़ी हूँ। और हाँ मैं तो तेरी सासू हूँ। क्यां खातर धमकावै बहू ने? फेर सासू है तो सासू बन के रह। हटिया आगे तो। के हो गया? के बात है? क्यां की? जब तन्नै न्यू बेरा अक सरपंची के फार्म लिकड़ रहे हैं, तो मेरे फार्म क्यां तै ना भरवाए? मेरे तै बात कर उरै नै। के बात करूं? उसनै के कहवै है, मैं नाटी हूँ फार्म भरण नै। क्यों? और कोनी भरण दूं। अरे इब तो लिकड़े ना थे फार्म, इब लिकड़ रहे हैं, इब तो भरवा दो। अरे तो आज तू भरेगी, तड़कै ये बहू भरेगी, परसों और कोई भरेगा, आड़ै सरपंची की लाइन लगा दो तम। मैं न्यू कहूँ, एक बार मेरे घर में सरपंचिया की मैं डिगण कोनी दूं। बनवाऊं के सरपंच? अरे माँ, ठीक सै, जो तू फैसला करेगी ना, वो ही होगा। और कोनी भरने सरपंची फार्म, छोड़ दियो, अपना काम कोनी। मैं सरपंचनी ना बनी तो के छोटा बाप की होगी? मेरी सासू सरपंचनी ना बनी तो वा के धरती पे जी कोनी? तो फिर के हो गया? तू ना बनी तो मैं बन जाऊंगी, तेरी सासू ना बनी तो मैं बन जाऊंगी। कोनी बनना ने। बात सुन ले, तेरी माँ नै समझा दे ले बस। स्याणी माँ ठीक कह सै, अपणे पोते पोतियां नै खिला, घर का काम कर, या सरपंची सै। अच्छा। इसतै बड़ी के सरपंची होगी बता? भूल गया वो बात नै, जब न्यू कह था, स्याणी, एक वो बालक हो लेण दे, बालकां तै फ्री होती है, और सरपंची के फार्म लिकड़ेंगे और तेरे भरवा दूंगा। बालक भी हो लिए, बालक बड़े बड़े भी हो लिए, फिर ये बालकां नै ब्याह देंगे, फिर तो आराम तै सरपंची करिए, क्योंकि घर में काम करण आली बहू आ जाएंगी। मैंने सोची, मैं कहा ठीक है, अगला सारी चीजां तै निवृत्त हो जाऊंगी मैं। इब मैं सारी चीजां तै फ्री हो रही हूँ, और इब मन्नै फार्म भरणे भरणे, अर किसे की माँ नै दूध नहीं प्याया, जब मन्नै फार्म भरण तै नाटै। चल रे छोरे। फ्री हो रही है ना सारा, सब क्याहें तै, तो न्यू कर, झोला ठा, म्हारे घर तै भी फ्री है। हैं? ए दादी, मेरी माँ घर तै क्यों जाओगी? तीन तीन बहू इन्हें छोड़ ऊपर चली जाएगी। दादी, सौ बातां की एक बात सै। देख, सरपंच बणो चाहे ना बणो, अगर माँ कहे तो बाबू एक बार फार्म भरवा दो ना। देखी जाएगी, जीतेगी तो ठीक सै। मैं बोलूँ हूँ ना, अक बीच में टांग अड़ानी जरूरी है। मन्नै नू कह दिया कि जो सरपंची का आड़ै जिक्रा कर दिया जिसने भी, वो है आड़ै तै बाहर गेट तै, और ना तन्नै सरपंची के फार्म भरने, और ना बनना, ना जिक्रा करना। और जे जिक्रा करेगी, फार्म भरेगी, तो म्हारे तेरे दो राह है। इस घर तै ना मेरा छोरा तेरा ताल्लुक रखेगा, ना मेरे पोता पोती की बहू ताल्लुक रखेंगे तेरे तै। और मेरे तै तो गई है। ठीक कह माँ तू। आ देख, बड्डी स्याणी सै माँ, माँ जो फैसला करेगी ना, वो मानना पड़ेगा। तू चल, क्यों बिना काम का थूक बिलो, चल बैठक में। भरेगी या फार्म सरपंची के। डिगै है के? चल फिर दादी, आजा। भगवान जी, ये रांड नै ठा ले बस एक बार। जिस दिन या रांड उठ जाएगी ना मेरी भाभी आली गुंडी, उस दिन मैं सरपंचनी बनूंगी। इतणे तै कोन्या मेरी पार बसंती, कैंसिल हो गया, घर तै काढ देंगे, फिर किस पर राज करूंगी। ले, तमन्ना तो आड़ै है। तमन्ना, भाई, एक बात बोलनी थी तमन्ना। हाँ, बोलो। वो थारा सरपंची का फार्म भर आया सूं, ठीक सै? ये तैयारी कर लियो, बोलने की स्पीच सपीच बोल्या करें ना वो। जेठ जी, सरपंची का फार्म क्यों भर के आए हो मेरा? पहले ही पंगे हो रहे हैं इस बात नै लेकर घर में, ना तो कोई सूधे मुंह किसे तै बात करता और ना रोटी खाते। और जब आपने फार्म भरवाना ही था तो माँ का भरवा देते, माँ ने बनना है सरपंच तो। भाई, किसी बावली बात करण लाग रही है। सरपंच तो माँ ए बनेगी, पर फार्म लागे थारे, थम पढ़े लिखे सो, और आरजू नौकरी लाग रही सै, तै घर नै ठाली भी रह है, और तै सरपंच बन जाएगी, कोई दिक्कत भी कोनी आओगी। सरपंची तो हमने करनी है, के माँ करे, बाबू करे, मैं करूँ, बात बराबर सै, और कोई दिक्कत कोनी है। बस तम बोलण चालण में तैयार हो जाओ, ठीक सै? कोई आके पूछे, जवाब देणे सै, हाजिर जवाबी सारी चीज होनी चाहिए ना। तो एक बार थारा भाई अगर घर के आगे जिक्रा तो कर दो इस बात का, काल नै कदे मेरे सिर पर राशन पानी लेके चढ़ जा। मैं सुन है भाई, एक बताऊं, उन तै बताऊंगा ना, सारे सिर पर चढ़ जाएंगे बिना काम नै। अरे भाजी देंगे मार, पाछै कौन सा काम ना बनेगा? ये मैं करूँ सूं ना, वो काम ठीक सै। ये फार्म दिया भर, और थम इलेक्शन लड़ो, और वो आगा काम म्हारा सै। चलो देख लियो, कदे बिना बात की बात बने। कोई बात ना बने, इब हम सां नै, अपना आप संभाल जाएं सारा सौदा नै। बस तम तो सरपंच की तैयारी करो, सरपंच बनना है, ठीक सै? ठीक सै। मन्ने तो कदे सोची भी ना थी कि मैं भी कदे किमे बनूंगी। ले यार, उतरवाइए। तमन्ना कड़ै है? आज तू एकली गई है? और इब तो एकली ए जाऊंगी। तमन्ना क्यां खातर जाओगी? वा तो इब सरपंचनी बनेगी। किसी बात करे है? सरपंचनी क्यां ना बणै थी, रोला कोनी सुण्या सबेरे? बेबे, रोला तो सासू गेल्यां था ना। अर एक बात बता, सासू अर बहू कदे बराबर होई है? ना होई ना, तो सरपंची में इबकी बार या उठेगी। अर एक बात और बता दूं। हाँ। ये फार्म बेरा किसने भरवाए हैं? जेठ जी ने। तेरे ती तो बताई भी ना होगी, है ना? ना। जेठ बहू की खुसर फुसर चाल रही है पराए पराए। सुनीता, फार्म भरवा दिया, कोई बात कोनी। देख, जब मेरा फार्म भरवावा तो मेरी नौकरी जाणी थी, जब जाके ना मैं सरपंच बनती, के बेरा ना भी बनती। और अगर तमन्ना ने ठावे फिर इस तरह तो माँ ने ना ठा देते। हाँ, तो घर में बड्डी है, इब वा सरपंच बनेगी, माँ कै ठोकर लागण लाग रही है, तो इसका मतलब तो माँ की बेइज्जती होण लाग रही है ना। माँ की तो कोई कदर ही कोनी, जिसमें उसकी सासू भी जीवै है, वा भी ना जीण देती, अर बहू भी ना मानती उसने। कितना बड़ा दुख लागेगा उसने। हो यही पड़ी माँ की बेइज्जती तो, आए कितना नीचा देखणा पड़ेगा। सबतै बड़ी गलती तो जेठ जी ने कर राखी है ना, जो उसके फार्म भरवाए, इसतै बढ़िया तो माँ के फार्म भरवा देते। घर में पाड़न के काम कर राखे, घर तो पाटण नै हो रहा है, ये गाम संभालेंगे। जब अपना घर ही ना संभालता तो पूरा गाम ने क्यूकर संभाल लेंगे ये? सबतै पहली होया करे कि अपना घर संभालो, फिर गाम राम ने देखियो। बेबे, जब घर में पाटत पड़ जा ना, जिद कुछ ना होया करे, या पाटत पड़ रही सै। इब या तो काम कै हाथ लगावै कोन्या, या तो बारे बार सरपंची करेगी, काम करण नै हम सां दो जणी बस अड़ै। नौकरां की ढाल काम करे जाइयो, और किमे आणी जाणी सै सुन, माँ तै बात करां चाल के। बेबे, माँ तै के बात करनी है? माँ आपां नै और सुणा देगी दो बात। क्या सुणा? कलेश ही होवेगा अर्जू, और बेरा लाग जाएगा, आज नहीं तो काल बेरा तो लागे बिना रह कोनी। अपणा मुंह तै आपां क्यों भूंडी होवां? मानै है नहीं, आपां जाके दो बात सुणावांगे, काल नै जेठ जी भी तन्नै सुणावेंगे, मन्नै भी सुणावेंगे। और मेरे तो ऊं भी आए बात सारे इल्जाम लाग जा, हाँ, सिर पै आदमी कोना, कोई भी किमे कह दे। न्यू ना कहवै सुनीता, ठीक सै, अच्छा कोनी लागै, पर छोड़ चल, आजा। या आजा, मोन आली बात तो कोनी, सरपंची के फार्म भरवा दी, न्यू थोड़ी ना होया करै। आण का टाइम हो रहा उसका। टाइम तो हो ही रहा, जद देर रहण दे उसने बस तू। वही है वो कियो। हाँ। हाँ, वही है, वही है भाई, यो ही है, यो ही। हाँ, मनदीप, मनदीप। अरे। आगे देख के चला ले इसने पहले तो। क्यों, तेरे माँ लागी है? यो ही है भाई वो। लाग जांदी तो बता। यो ही क्यों? हाँ, इससे की बहू थी। कौन सा है? तेरी बहू के हाथ घणी चाल रही थी आजकल, हैं? अच्छा। हाँ। तो फिर तम सो तो लुगाई पिट गए। लुगाई पिट गई। लुगाई थी इज्जत की मारी मड़ी छोड़ दी। ना गली में इज्जत तारां ने। जै इसी इज्जत करे ना, तो छेड़े कोनी यार। अरे, हमने तो छेड़ी भी इज्जत ते ही थी, पर उसने इज्जत राखी कोनी। अब तू बता, फिर न्यू बता। क्या करना है? अच्छा, फिर न्यू बता, प्रसाद मिला कि ना मिला? वो, अड़न बात कर। छेड़ी मन्ने थी, प्रसाद तो उस दिन दे देंदा, बच के भाज गई। चल तू बता दे, तन्ने मिला प्रसाद? शर्म आवै तन्ने? अरे मर्द माणस हो गया, लुगाई पिटिया तू, डूब के मर जा इस जोहड़ में। डूब के तो तू मरेगा ही। न्यू लिया था रे। अरे यार, अच्छा, सुन, सुन, एक मिनट, न्यू बता। के? ये भाड़ा है, टट्टू ले रहा है, पिटवाना खाता। भाड़ा के? भाड़ा के? अरे ओए, भाड़ा कुकर के? तार इसकी डांट। डूब के तो तू मर जा भाई। अड़े लुगाई पर पिटका गया, अड़े यो बजवा दिया तने। ठीक सै, डूब के तो मैं मर जाऊंगा, लेकिन गेले गेले तो हमने मरना पड़ेगा। बजा दिया नहीं हो? के काम के हो भाई थम? बजवा हमने दिया, बजवा तन्ने दिया। अरे खड़े के देख, मार इसका हैंडल और चाल। राह में ना पाओगा। कड़ सीक पाओगा वो। कड़ सीक, कड़े भाज गया होगा ईसा यार। लग गया खोरा, देख लिया तेरा खोरा। होनी जानी, जिला भिवानी। सिलेंडर ने भी वो भरवा के ले दिया, ये भीतर पता मेरे पता। मतलब खराब कर रखा है, हर एक से हो रहे हैं, कोई भी अलग कोनी। के हो गया? कड़े गई वा? सुना है के? अड़ा कोना कोई भी। कित गई, कित मर गई सी? वोट मांगण जा रही है। वोट मांगण जा रही है? और इलेक्शन शुरू हो गए, तन्ने कोनी बेरा की तेरी बहू सरपंची में उठ रही है। किसने ठाई अर वा? किसने करे आयो गलत काम है? तेरा भाई ने। शर्म कोनी आई? और अपनी लुगाई ने ठा दे वो, मेरी ही पाई उसने। तो मन्ने क्यों सुनाण लाग रहे हो? इसमें मेरी की गलती है? जो बात मन्ने तो वा बात बताई है। और थारी गलती भी कोनी। तमने पहला न्यू बेरा सरपंच में ठा दे, फार्म भरवा दिया, मेरा मुंह माथा फूक्या। अरे बताए क्या मेरे ते किसे ने, कर क्या ना? तो तेरा भाई तो पूछ ना उसने। जब घर ने रोला माच रहा सरपंची पे, तो फिर भी वो काम कर दे तुमने। और मेरी बहू गल है, क्यों उठाई भाई? तो अपनी बहू ने जाके कह, सारी गलती उन दोनों की है। मेरी बहू गलती कोनी, मेरी बहू में इतनी हिम्मत कोनी, जाके फार्म भरवाया होगी। हाँ, दाऊ हिम्मत है तो गांव में वोट उसने कड़ा करवाया सारी बड़ला ने। तो फिर उसने कह ना जाके, मन्ने क्यों कहण लाग रहे हो? घर में किमे भी हो जाता, हम सारे जने मन्ने सुनाण लाग जाओ। कति गली का गिंड बना दिया मैं तो। तमने बात नु घुमा राखी है नु गोल गोल। तो मतलब माणस की पहुंचण नहीं देणी, उड़े घुमाए जाओ बस। मन्ने भी काल बेरा लाग्या इन बातां का, मन्ने खुद नै ना बेरा था। काल बेरा अगर बेरा लाग भी जागा तो मेरा के जोर चालै है, कोई मानै इस घर में मन्ने? अरे बताण का तो फर्ज बणै है, अक या चाल रही है घर नै। किस किस तै पीले चावल दे के आऊं मैं, किस किस नै बताऊं? जिस गेल्यां बण रही है ना, उस तै बता बस, और तो सब नै बेरा सै, किसनै ना बेरा? सर में दर्द तो करो ना, या बात करनी जाके अपणा बड़ा भाई तै कर ल्यो और अपनी बहू तै कर ल्यो। कित गया वो? बाहर होंगे, जा। दीपक है? जा रहे हैं, कोई भी कोना आड़ै, यो सिलेंडर लगवा दो, रोटी बनाऊंगी मैं तो। मैं इसी बोट मंगवाऊंगा, ठा ले अपणा, देख ले, मैं देखूंगा। आज ये बात हो रही है भाई इस घर में तो, भगवान जाणै के सांग हो रहा है इस घर में, कोई किसे की ना मानता, सब अपनी अपनी चलाण लाग रहे हैं, और मैं रह गई इस घर में बस नौकरानी बन के ना। गाड़ी पे स्पीकर लगवा लेने पड़ेंगे। स्पीकर लग गया पाछै, फेर बेरा पाटैगा दाऊ, कौन उठ रहा है, कौन ना उठ रहा, फिर ठीक बनेगी बात। ये कहनी पड़ेगी, दुआ के लिया वो लगते हैं गाड़ी रे। एक काम होगा। इसने साफ करया ना, काम कोन चालै भाई। समझ में आ गई? अरे तने के करया है? अरे मेरा घर पात ना उजाड़न दे, मैं दिख्या के बस। तेरा घर, तेरा घर तो बसा दिया, वो समझ ले, ठीक सै। तेरे क्यों बुद्धि मारी गई रे, क्यों बुद्धि मारी गई? एक चीज पर इतने दिन तक घर ना रोला हो रहा है, कद तै रोला हो रहा है, हो रहा है कि नहीं हो रहा? सरपंची, सरपंची, अतर वो एक कलेश लिया के गेर दिया मेरे घर में। मेरे भाई, तने इसी चीज का ज्ञान कोन्या। एक बात बताऊं, सरपंच यदि घर हाँ आएगी ने, तो न्यू किम्मे मन में आवे, वो चीज कर लिए थे। ओ मेरे भाई, ये जोड़े दो हाथ, मन्ने किम्मे ना करणा। मेरी बहू गाळां में धक्के खावे, मन्ने कदी अच्छा नहीं लगता, बता दूं। कितना काम हो रहा है, दिमाग तो जमा ए कोन लगावे। अरे दिमाग बतेरा है भाई मेरे में, दिमाग तो हम कोन लगान दे। दिमाग के तो कोने मेरा भाई, उसका फार्म भरवाया सै, वा वोट मांगने जा रही सै। एक बात बताऊं, उसकी जगह यदि माँ का फार्म भरवा दिया, पहली बात तो पढ़ी लिखी कोन्या, उसमें काढी जागी घर तै बाहर ने, ठीक सै, फार्म नहीं भरा जा सरपंची का। दूसरी बात या आरजू का भरवा दिया तो वा नौकरी छुट्टी से छोड़ देगी, उसकी नौकरी गई खत्म। तेरी बहू घरां बैठी थी, ठाली सै, ठाली आदमी तै काम पकड़ा दे तो अच्छा हो है। सरपंची यदि घरां आएगी तो बहू ने क्या कौन जाने देगा बाहर ने? पाछे तन्ने जाना है के मन्ने जाना है के बाबू जागा, अर ना तो माँ सै सरपंची करण खातर है, तो माँ अपना आप कर दी रहेगी। तो भाई यो कौन सा मतलब था यो? गांव में ओला पल्ला तार के ना वा हांडेगी, वोट मांग दी, अच्छी लगेगी ना, बूझूं मैं तो। तो एक बात बता, ओला पल्ला के बात, वो सच्चा के मुंह दिखाओगे किसी ते? कित्ते कोन दिखाना मुंह, ठीक सै। आदमी हो तो बाबू बैठे जाके ने, लुगाई जाके बतलाना है। अर पढ़ी लिखी का फर्क होया करे, जाके सुन डाल समझावे सारया ने, अर दिमाग में बातचीत दे आवेगी, एक लुगाई लुगाई ने समझावेगी, ठीक है। अर तै भी समझ जा, इब तै भी लाग जा वोट बांधण खातर, दिन थोड़े रह रहे हैं। न्यू देख ले, इन दिनां में यदि अपनी पैठ बन गई तो सरपंची अपने घरां सै, अर बहू ने कोनी दुखी होना आगे चाल के ने, तक किसी बोली बोली बात करी जा बावला। तो भाई दुखी तो कोनी होना, फिर काम काज तो उसने संभालने पड़ेगा, कौन करेगा? कोनी संभालना, साइन मारना सीख लिए तै उसका नाम का, अपना आप मारी जाइए। सारा काम तन्ने करना है, अगर टेंडर आऊंगा उसका अकाउंट में रुपया आने सै, बस बात खत्म है यार। धक्के तो नहीं खाने पड़ेंगे उसने कदे किते, वाह भाई। अरे, तो जमा ए मूर्ख हो गया रे। मूर्ख कोनी भाई, मेरा दिमाग कदी खराब हो रहा, मन्ने या बात सुनी ना बड़ दी है। अब तेरी बहू सरपंची में उठ गई, मेरी तो भाभी ने बताई। तू मेरी बात सुन, इसके ऊपर स्पीकर लगवा के ले चार, दो घर ने दो आगे, आ साइड आके आवाज आपे चल जाएगी, ना तो छह लगवा री, दो साइड में लगवा दी। अरे न तड़के ते चालू कर दे, मैं सुखबीर तै कहूँ हूँ, वो गाना बना के दे देगा सरपंची वाला, इबकै हमारा सरपंची आओगी रे। वाह। सरपंची तो भाई कर मैं खेला होगी कि ना होगी, पर मैं तो न्यू कहूँ, तमने मेरे तै बताई भी कोनी एक बार, कहण जोगे भी कोनी होए। अरे कान्या में तो काट दो रे। कान्या में काट दी, घर के ना बता दी ने, वाह ठीक सै। अरे एक बात बताऊँ, अपना घर ना सरपंची आएगी, वारे न्यारे हो जाएंगे अपनी। और गाम में पढ़ी लिखी बहू नहीं सै दूसरी। गाम में खड़ी कर दी मोटरसाइकिल। के बन गई? आगे कोन दिखे। मन्ने सारी चीज दिखे है, पर तन्ने कोन दिखता किमे भी। इसा के सांप लड़ा दिया तेरे, अक सांसे ना आया, आंधी होगी के जहर चढ़ गए? ना तो मैं आंधी होई और ना मेरा जहर चढ़ रहा। मैं तो उस दिन ने कोसूं हूँ जिस दिन बहू बन के थारे घर में आई थी। क्यों? ना आऊँ है ना, फायदे में रह जाऊँ। कुण से जन्म का बदला लिया तने? के दुख सै? हैं? ये के दुख सै? मन्ने इतने साल हो गए, मखा मेरे सरपंची के फार्म भरवा दो, सरपंची के फार्म भरवा दो। के कमी थी मेरे में, अक मैं छोड़ दी, अर वा बहू उसके फार्म भरवा दिए। मन्ने के भरवाए सै? कद में का आग लगा के आए हैं, मन्ने बेरा ही ना पाट्या। जे बेरा पाट जा तो मैं जीण दूं उन्ने? इब के कर लिया तने? तने तो मैं ना जीण देणी थी। मेरे गुदड़े लदवाओ थी। जा अपने घरां, चल जा अपने घरां, ठा ले अपना बैग। फिर? आज उसका बैग कर दे ना पैक। अरे तो जिस तरह मैं सासू सूं ना, इस तरह तू भी अपना ढिंढोरा राख, तू भी सासू है। तेरे छोरे की बहू काबू में कोनी। ना, ना, मेरे पंजे तो तन्ने कदे लागण कोन्या दिए। तन्ने सारी हाण मेरे पे भी याए दोष जमाई है। हाँ, और तो मेरे बाळकां पे भी याए दोष जमाई है। हाँ, तो मेरली पैड़ी चाल के देख ना, मरोड़ के करोड़ लागे, तू मेरे आगे डांट मार सके है? सही कह है, वा काल की आई होड़ जींगड़ी, वा तो कुर्सियां तोड़ेगी, अर मैं रो ली, फिर भी मेरी बात ना सुणी, मैं भांडे मांजूंगी। कोनी बणै वा सरपंचनी, क्यां नै राजी हो री? बणगी। सब तै पहला वोट घर का ए पड़्या करै, मैं गेरूं कोनी। फिर तेरे एक वोट तै के हो जाएगा? हैं? और जी, तो एक वोट की हो सै। अगली घर घर जाके ना वोट मांगेगी ना, वोट देंगे। यो एक काम रह गया भीख मांगण का, और के काम सै? पढ़ी लिखी न्यू है, घर घर जाके वोट दियो जेठ जी, वोट दियो जिठानी जी। फिर के हो जाएगा? अगली ओहदा कौन सा चढ़ेगी, न्यू बेरा है। अरे सरपंच बणना हंसी खेल ना है माँ। मन्नै ना देखणा यो ओहदा, मैं आज भी नाटू सूं, काल भी नाटी थी। तेरी तो पो में पीह री है ना। और आगे भी नाटूंगी। मेरी बात सुण, तन्नै तो ढिंढोरा जमाणा है, चाहे गाम पर जमा ल्यो, चाहे घर क्यां पर जमा ल्यो, म्हारे ऊपर तो तेरा खूब चाल्या, इब बाहर के तेरी सुणै कोन्या। अरे तो मेरे बहू बेटे पै मैं सरपंच सूं, तेरे बहू बेटे रै तू सरपंच बण जा, घर की चौधर किस पे करी जा, बाहर जाके थोबड़ा उला लोगे तम तो। सही कहा है। मेरे आगे डोंडरे ना करे, घाम में खड़ी सूं, छाया में जाण दे, बणेगी या सरपंचनी। मैं एक बार सरपंचनी बण जाती ना माँ, तन्नै तो बासा पाणी प्यांती पहला, और तो समाज नै लोगां तै पाछै ही देखती। तेरा तो मैं गंडा डोरी बंधवाऊं है, तन्नै ठीक ना करया मेरी गेल्या। जा रहे हैं सारे बाबूजी बणकै नै, गिणती होवै है, जीतेगी बहू, हार परा परा ल्यावेंगे। मेरे बारे में किसे नै कदे किमे नी सोच्या। सारी जिंदगी बीत गई, कदे बाळक जामो, कदे उन्नै पाळो, कदे पोसो, एक ख्वाहिश भी पूरी नी हुई जिंदगी की। के जिंदगी है हेमलता, इसतै बढ़िया तो गोली गाली खा ले तू। मन्नै तो बेरा ही था, अगर बहू इतनी मेहनत करे है, दोफारां में घर घर जाके वोट मांगे है, तो सरपंचनी बणेगी। मैं तो ऊपरले मन तै न्यू छो मारूं थी। उसका माँ सुभाव भी बढ़िया सै। और के, कि मैं सरपंचनी की दादस सूं। हाँ। बण गई सरपंचनी। ले माँ। जीत आई। पहर ली माला। तन्नै एक बार भी न्यू ना सोची अक कदे मेरा भी जी करया करता अक मैं सरपंचनी बणूं। ए आशीर्वाद दे नै बहू नै। जब तू अपणे फार्म भरवाण गई, तो तू मेरा फार्म भी भर सके थी। माँ, अपणी जगह। तू रोण क्यों लाग रही है? छोड़ मन्नै। दुखी क्यां हो री माँ? बदल गई होगी। माँ। आज या सरपंचनी बणी तो तू बदल गई। माँ, मेरी बात बिना तो तले का लोटा लिकड़ी। कदे न्यून गुरड़गी, कदे न्यून गुरड़गी। अरे तो बहू सरपंचनी बणी है, पोते की बहू। हाँ, तो तेरी बहू बण जाए तो के हो था? ते माँ, या भी तो थारी बहू है ना, यो तो खुशी की बात है। बेशक मेरी बहू है, अरमान तो मेरे थे ना। अरे मैं बणती सरपंचनी, सारी जिंदगी सरपंची इस घर में तो कित्ते ना जाण देती, फिर अपणी बहू नै भी बणा देती, पर ना, मेरी बहू का तो न्यू हो गया अक सासू के ऊपर का हाथ फेरणा है, सासू की इज्जत ना हो जा, मैं बणूं सरपंचनी। मैं चाहूँ थी गाम नै सुधारणा, गाम की गाळ ठीक हो जा, गाम में तै भ्रष्टाचार खत्म हो जा, गाम में तै यो छेड़ा छेड़ी आळा सिस्टम खत्म हो जा, सारयां नै सबक सिखाती, गाम में पाणी की सुविधा करती, ताकि बासण लेके बाहर ना जाणा पड़ता म्हारी बहुआं नै। तो माँ, यो काम तो इब भी कर सको ना थम। अरे माँ, न्यू बता, या करेगी, जब भी तेरा नाम होगा, फलाणा के पोते की बहू है। अरे आटे नै। माँ, एक बात बताऊं, तै पढ़ी लिखी कोन्या, ना तेरे फार्म भरे जांदे, ना किमे बल्ले इलेक्शन लड़ पांदी तै। ये तेरी बहू बणी है तो तै बणी सै, अर तै बणदी तो दादी बणदी, ठीक सै? ये उसकी सरपंची थम सारे करो ना। पढ़े लिखे की बात ना होती बेटा, गूठे भी लवाए जा हैं। ना माँ। अरे कितनी बात कोनी। कल का +2 मांग राखी थी, अर तन्ने तो 8 तक कर रखा है ना। अगली बार जब या आठवीं तक आवेगी, जब तू भर दिए फार्म, तू बन जाइए। अर फेर घर में आई है सरपंची, बहू बणी, तू बणी, एक ए बात सै। अरे तम तो माँ बेटा बोलो ए ना। माँ। तम तो कै दिन के सोए कोन्या, जब आठवीं क्लास के लिकड़े थे फार्म, जब के न भरवा दिए थे। कोई बात ना, जो काम तू करना चाहे वे भी कर सके है माँ। मैं थोड़ी जाऊंगी गांव में, मैं तो सिर्फ एक साइन साइन करूंगी, बाकी काम तो तू करेगी, सारे फैसले तू लेवेगी। हाँ। गांव में के करना है, गाल बनवानी है, नाली बनवानी है, वे काम तो तेरे है ना माँ। मैं क्यों करूंगी? क्यों? मैं के पंचायत तो तू संभालेगी माँ, और कौन तो फिर संभालेगा? मन्ने भी ना चाहिए सरपंची, मैं के करूंगी फिर इसका? ले बेबे। ए माँ, या सरपंच बणी ए तेरे खातर है, क्योंकि जब सरपंची के फार्म लिकड़े थे, जब तेरा बेटा नै आके नै जिक्र करया था इस बात का कि +2 तक के फार्म लिकड़ रहे हैं, माँ के ना भरवा सकता मैं, और अगर मैं घर में तै किसे बहू का फार्म भरवा दूंगा और वा बन जाएगी तो या सरपंची मेरी माँ के नाम हो जाएगी। देख, सुनीता नै तो ऊं बाहर कोन्या भेजते, क्योंकि देवर कोन्या। मेरी नौकरी जावै और अगर मैं उठूं अर तो सारे न्यू सोचैं कि तमन्ना नै ठा द्यां, हाँ, या सरपंच बन जाएगी, तो इसकी सरपंची तू चलाइए। ले, एक तो तैं ले, अर एक ले भाई तैं, अर एक ले तैं। ठीक सै, ए तीनों सरपंच बणाओ माँ नै, ठीक सै? हाँ। करो थारला काम। सारे वोट दो भाई नै। हाँ। हाँ, सारे घर आले नै। बन गई सरपंच माँ। सरपंच है। मेरा वोट भी अड़े जाना चाहिए। सरपंची करेगी तो माँ करेगी बस। हाँ। दादी। और इब मैं जीत गई ना माँ आज। सरपंच की भी माँ बन गई। हे दादी। हाँ। ए माँ नै एक बात और बता दे कि तमन्ना नै गांव में वोट मांगे तो अपणे नाम तै ना मांगे माँ, तेरे नाम तै वोट मांगे थे। आई बात समझ में? और मैं बन गया एसपी। बाबू, किसी बावली बात करे है? सरपंची आई सै, एसपी क्यूकर बन गया था? अरे, सरपंच का पति। अच्छा, चलो बढ़िया है। तो माँ, सच्ची सरपंची करण देगी ना मन्ने? हाँ माँ, मन्ने ना चाहिए, मन्ने तो बेरा भी कोनी, डर लागे गाँव में जांदी। बस तू इसने पाणी लेण जाण दिए इसके गैल। देख ले, इब भी रोण लाग रही सै। नू कोनी ना मीठा मुँह कराऊं, जलेबी बंडवा दूं। पाणी, पाणी कोनी ल्याऊं माँ। और? पहले पाणी का ही रोग काटांगे। हाँ। पाणी लेण बहू कोई किसे की नहीं जाओगी। पहले आँख आला पाणी पूंझ ले, अब बहू का मीठा मुंह करवा दिया जाए। बाबू। दादी नै वा बात ना कहनी पड़ेगी, ना लाइट, ना पाणी। अरे मैं रसगुल्ले वाली बुक क्या, रसगुल्ले करवा दे, लाडू करवा दे। ना बिजली, ना पाणी, ना लाइट। चलो। अपणा आ रही है लाइट। अरे भाई, मैं तो म्हारी बहू नै सरपंचनी बना दी। कई इसे परिवार हैं जिनके अरमान हो हैं कुछ बनन के, कुछ करण के, उनके दबाए जा हैं। अक भाई ना, तू तो इसी योग्य कोन्या, तू तो पढ़ ना रही, तू तो कढ़ ना रही। ये चीज बोल के उन अरमानां का गला घोट्या जा है। इंसान तै कुछ ना छाप रह्या, सब नै सब किमे करणा आवे है। अगर मन में जुनून हो ना, तो वो बंदा कुछ भी कर सके है। दिल में लगन होनी चाहिए, मेहनत होनी चाहिए। तो परिवार नै है ना, जितने भी इस तरियां की कोई घर में बात हो रही है, तो परिवार वाले उसकी टांग ना खींचा करो, सपोर्ट करया करो, अगर अच्छा काम करे है तो। और तो या म्हारी एक छोटी स्टोरी थी, अगर आपनै अच्छी लगी हो, लाइक, शेयर, कमेंट कर दियो। और मैं बन गई सरपंचनी, आगे फिर देखांगे।